चल बोल, प्रियंका चोपड़ा जिंदाबाद। प्रियंका चोपड़ा जिंदाबाद। अब बोल, कटरीना कैफ जिंदाबाद। कटरीना कैफ जिंदाबाद। चल अब बोल, सनी लियोनी मुर्दाबाद। जय जोहार संगवारी हो, मैं उम्मीद करत हूँ संगवारी हो आप सब मन मजे से हव। अगर संगवारी हो आप मन मजे से नहीं होहू तो ये वीडियो ला देखकर आप मन ला भारी ज्यादा मजा आए वाला हवे। तो संगवारी हो, फिर मैं आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन बर आ गए हूँ। और ये वीडियो ह संगवारी हो पीछू वीडियो के जैसे भारी ज्यादा मजेदार वीडियो होए वाला है। और आज के वीडियो में संगवारी हो मैं आप मन ला ऐसे ऐसे जानवर के मस्ती भरा वीडियो दिखाए वाला हूँ। ये वीडियो ला देख के संगवारी मन आप मन हंसते हंसते लोटपोट हो जाहू, ये बात के पूरा मोला यकीन हवे। और संगवारी हो ये वीडियो ह बहुत ज्यादा मजेदार होए वाला है, तो मैं आप मन से अनुरोध करत हूँ संगवारी हो ये वीडियो ला आखिरी तक जरूर देखू और ये वीडियो के कोई भी पार्ट ला मिस झन करहू। और ये वीडियो में संगवारी हो लास्ट में मैं जबरदस्त बोनस वीडियो देहे वाला हूँ। तो चला संगवारी हो ज्यादा देर न करत हुए वीडियो ला शुरू किया जाए। संगी हो, घर में पाले गए कुत्ते के अगर मैं बात करहूँ तो कुत्ता मन कोई भी अनजान शख्स ला देखकर भौंके लागथे और ये कुत्ता मन के आवाज सुनकर सब मन के पसीना छूट जाथे। अब इसने होइस संगी हो ये वीडियो में। अब यहाँ पर ये मैडम हा कहीं पर जात रहिस और वहीं पास में पिंजरे में बंद एक ठी कुकुर हा ये मैडम ला देखकर भौंके लागिस। लेकिन यहाँ पर ये कुकुर हा ये भूल गए रहिस कि ये एक ठी मैडम हावे, यानी कि स्त्री हावे, जेकर करा पंगा लेना बहुत ज्यादा खतरनाक हो सकत हे। जैसे ही कुकुर हा ये मैडम ला देख के भौंके के शुरू करथे, फिर वही समय मैडम हा कुछ ऐसा करथे कि ये डॉग के तो सिट्टी पिट्टी गुम हो जाथे और वो हा उहें पे सुसु करे लागथे। देखा संगवारी हो ये वीडियो ला, मैडम करा ये कुकुर ला पंगा लेना भारी भारी पड़ गिस। ये तो मूतने लगा साला। जैसा कि संगवारी हो, कोई संगी हा हमर मदद करथे, त हमरो फर्ज बनथे कि हमू मन ला ओकर मदद किया जाए या मदद के रूप में ओकर बा कुछु और किया जाए। संगी संगवारी हो, ये बात तो करत हों मैं हमन बा, यानी इंसान मन बा। अब संगवारी हो, जरा ये वीडियो में नजर डाल लेवा कि कैसे यहाँ पर एक ठी कुकुर हा घास ला ला के वो भैंसा ला खिलात हवे। ओकर बाद ये भैंस ला ये कुकुर बर कतना बड़ा कर्ज ला उतारे बर पड़थे, ये वीडियो में संगी हो देख लेवा। आज तो ये कुकुर के बिल्कुल चांदी हो गए हे। ये बढ़िया था। अब संगवारी हो, ये कुकुर मन जतना ज्यादा पालतू होथे, उतना ज्यादा दिमागदार भी होथे। जैसे कि संगी हो, ये कुकुर ला देख लेवा, जैसे कि ये वीडियो में देख लेवा संगी हो, ये शख्स हा खाने बा कुकुर बा एक ठी तरबूज रखथे, अउ वो तरबूज में वो हा टुटपुन ला गड़ा देथे। ओकर बाद वो शख्स हा कुकुर ला कथे कि ले ला तेहा खा के दिखा, लेकिन वही समय वो शख्स हा अपन खाए बा एक ठी बढ़िया सा तरबूज लेथे, लेकिन ये सब ला देख के कुकुर के दिमाग हा तो वही करा सटक जाथे। ओकर बाद तो संगवारी हो, ये कुकुर हा ये शख्स ला ऐसे मजा चखाथे कि ओकर तो पूरा चीखे निकल जाथे। देख लेवा संगवारी हो ये वीडियो ला। खूना खून कर डारेस ते हा रे कुकुर। अब संगवारी हो, बहुत समय बाद कोई बचपन के हमर संगी साथी मिल जाथे या फिर संगी संगवारी हो कोई रिश्तेदार हमन ला मिल जाथे, ओमन ला देख के हमन अतना ज्यादा खुश हो जाथन कि खुशी के मारे ओला गले लगा लेथन। अब कुछ होइस यहाँ पर, अब ये दोनों संगी कोई और नहीं संगवारी हो, एमन तो दू ठी घड़ियाल हवे। एमन तो यहाँ पर संगवारी हो ऐसे मिलत हे कि जैसे कोई मेले में एमन गुम हो गए रहे और बहुत बरस बाद एमन मिलत हवे। अब वीडियो ला देख के तो ऐसे लगत हे संगवारी हो कि यह एनिमेटेड वीडियो है, बनाए वाला वीडियो, लेकिन आप मन के जानकारी में मैं बता दूं संगवारी हो कि यह वीडियो हा बिल्कुल ओरिजिनल हवे और एमन ऐसे गले लगत हे जैसे कि कई जमाना बाद, बरसों बाद एमन मिले हवे। अब एमन के प्रेम मोहब्बत ला देख कर संगवारी हो, मैं आप मन से उम्मीद करत हूँ कि वीडियो ला आप मन लाइक जरूर करहू। अब जैसे कि संगवारी हो, कोई हमन ट्रैक्टर में, बाइक में या कोई दूसरे वाहन में चाबी लगा के हमन जैसे घुमाथन, तो वो वाहन हा भैया मन स्टार्ट हो जाथे। अब संगवारी हो, चाबी वाला खेल खाली वाहन बर हे, आप मन इसने सोचत हो? अगर आप मन हाँ कहत हो संगवारी हो, तो आप मन बिल्कुल गलत हव। काबर कि संगवारी हो, आप मन एक नजर ये वीडियो क्लिप में डाल लेवा। अब ये वीडियो में जैसे ही ये शख्स ह कुत्ते के कान में चाबी लगा के घुमाथे, अब ये कुकुर ह त पूरा वाहन के जैसे स्टार्ट हो जाथे। ओकर बाद संगवारी हो, आगू का होथे, आप मन खुद ही देख लेहू। अब संगी हो, कहीं हमन घर से बाहर हन अउ अचानक से बारिश ह शुरू हो जाथे, त हमन बारिश से बचे बर कोई या तो छतरी निकाल लेथन या कहीं पे कोंटा देख के हमन वहाँ पे आड़ ले लेथन बारिश से बचे बर। अब वही हाल संगवारी हो ये वीडियो में है कि अचानक से यहाँ पर बारिश शुरू हो जाथे अउ यहाँ पर बहुत सारा गोरिल्ला मन बारिश से बचे बर दीवाल के आड़ में बैठे रथे। लेकिन संगी हो, ये गोरिल्ला मन ला दूसरा तरफ जाना रहिस। अब ये गोरिल्ला मन भी संगी हो, हम इंसान जैसे रथे, यहू मन ला बारिश में भीगे के ज्यादा मन नहीं रहे। अब देखा संगवारी हो, कैसे ये गोरिल्ला मन दीवाल के तीरे तीर बारिश ले बचे बर दूसरे जगह जाए के शुरू करथे। अब ये वीडियो ला देख के संगी हो, ये गोरिल्ला मन बहुत ज्यादा प्यारा लागत हवे अउ ये आखिर वाला गोरिल्ला तो बहुते ज्यादा फनी लागत हवे। अब देखा संगी हो, बचपन में तो सभी संगवारी मन बहुत ज्यादा कहानी ला सुने हो, अउ आधा से ज्यादा कहानी के संगवारी हो सार यही निकल के आए होही कि लालच बुरी बला है। अउ संगवारी मन, ये बात भी सही हावे कि लालच करना बहुत बुरी बात हावे। अब जैसा कि संगवारी हो ये वीडियो में देख लेवा। अब ये वीडियो में संगवारी हो ये चालाक पक्षी हा अपन चोंच में खाना दबा के बैठे हे, लेकिन वही समय पक्षी हा जो चोंच में खाना ला दबाए हुए हे, ओला पानी में फेंक देथे, जेला खाए बर बहुत सारा मछली वही करा इकट्ठा हो जाथे। एक बार तो ये पक्षी हा अपन खाना ला पानी में डाल देथे, ओकर बाद पानी से बाहर निकाल लेथे। लेकिन जब ये पक्षी हा दूसर बार पानी में खाना ला डालथे, तो वहाँ पे ढेर सारा मछली मन इकट्ठा हो जाथे। ओकर बाद तो संगवारी हो ये पक्षी के तो मौज हो गिस। देखा आपने लापरवाही का नतीजा। ओकरे बर कथे संगी हो कि लालच बिल्कुल बुरी बला हवे। संगी हो, आजकल के समय में बॉडी बनाना तो बिल्कुल फैशन हो गए हे। हर एक दू घर ला छोड़कर सब कोई बॉडी बनाए में लगे हवे। और यह ठीक बात भी है संगवारी हो, बॉडी बनाना शरीर के लिए बहुत ज्यादा लाभदायक हवे। चला संगवारी हो, इंसान मन तो सुंदर दिखे बर और अपन शरीर ला बढ़िया रखे बर बॉडी ला बनाथे, ये बात तो समझ में आथे। लेकिन संगवारी हो, यहाँ पर जरा एक नजर एक वीडियो में डाला। अब देखा संगवारी हो, यहाँ पर कैसे छिपकली हा एक के बाद एक पुशअप ला लगात हवे और फुल बॉडी बनाए के तैयारी में हवे। और ये वीडियो ला देख के ऐसे लागत है संगवारी हो कि ये छिपकली हा जरूर कुछ बड़ा करे वाला हवे। वाह, क्या एक्टिंग कर रहे हैं। अब एक नजर संगी हो ये फोटो में डाला। अब ये फोटो में ये बकरा ला देख के ऐसे काय बा लगत है कि पहले ये फोटो ला कहीं न कहीं देखे हवन हमन, चाहे कोई फिल्म में देखे हो। अब आप मन सोचा संगवारी हो कि ये बकरा ला कहाँ देखे हो। अगर कुछ याद आही संगवारी हो तो कमेंट्स में जरूर बताहू। अब संगी हो, दुनिया में लड़कियां मन करा अतना ज्यादा एटीट्यूड होथे, लेकिन ये वीडियो के माध्यम से तो मैं एक ही बात कहूँ कि लड़कियां हो, तुमन ला बिल्कुल सिंपल रहना चाहिए, काबर कि एटीट्यूड तो ये महारानी मन के भी कम नहीं हावे। अब एक बात तो मैं कहूँ संगी हो कि कुत्ता और बिल्ली के रिश्ता अतना ज्यादा मजबूत रथे कि ये आप मन जानत हो। लेकिन यहाँ पे संगी हो, मैं एमन के दोस्ती के नहीं, दुश्मनी के बात करत हूँ। जैसे ही कुकुर बिलाई आमने सामना होथे तो दोनों के घमासान होना तय रथे। जैसे कि ये वीडियो में देख लो, यहाँ पे तीन ठी कुकुर मन एक बिल्ली ला घेर कर एकर ऊपर धावा बोल देथे और ये बिलाई ला एमन डराए लगथे। और वहीं पे ये बिलाई ह बिचारी ह अकेले होए के कारण बहुत ज्यादा डर जाथे और ये बिचारी बिलाई ह डर के मारे पीछू कती जाए लगथे। लेकिन वहीं पे एंट्री होथे ये बिलाई के एक ठी दोस्त के और वो बिल्ली ह आकर यहाँ पर पूरा खेल ला बदल देथे और वहीं पे कुकुर मन ला उल्टा पैर भगाए बर एमन ला मजबूर कर देथे। जरा देख लेवा ये वीडियो ला संगी हो। मेरे दोस्त को डराओगे साले कुत्ते हो, मैं तुम लोग का राख उड़ा दूंगी। भागो, भागो। अच्छा। अब संगी हो, कोई लड़का और लड़की के दोस्ती हो जाथे, त ये मन आपस में मिलके बड़ा बड़ा वादा करथे। अब ये वादा ला पूरा करना या नहीं करना, ये तो ये मन जानही। लेकिन संगी हो, जानवर मन अपन वादा के बिल्कुल पक्का होथे। जैसे कि ये वीडियो में देख लेवा, जैसे कि बारिश होए के कारण ये मुर्गा और मुर्गी मन बारिश में भीगत रहिथे, लेकिन वहीं पे ये मुर्गा हा अपन संगवारी ला भीगत हुआ कैसे देखथिस। अब देखा संगी हो ये वीडियो में कि कैसे मुर्गा हा अपन संगवारी ला भीगे ले बचाथे। ये बढ़िया था। संगी हो, छोटे बच्चा मन जैसे ही पहली बार स्कूल में जाथे, तो मन ला सबसे पहले स्कूल में अ अनार के और ABCD सिखाए जाथे। और ये बात तो हम सभी मन ला पता है कि छोटे बच्चे मन मन के भारी ज्यादा सच्चे होथे। जैसे कि एक बार एक टीचर हा बच्चा मन ला ABCD पढ़ात रहिस, और वही समय एक ठी मैडम हा Z for zebra पढ़ात रहिस, त एक ठी बच्चे हा जेब्रा देखे के जिद करे लागिस। ओकर बाद टीचर हा जेब्रा कहाँ ले लातिस, त टीचर हा ये जुगाड़ कर लिस। देखा। अब जात जात संगवारी हो, एक ठी बोनस वीडियो, जैसे कि मैं वादा करे हूँ शुरू में, देख के जाहू। दीदी, दीदी, दू ठी केला दे ना खाए बर। अरे चल, चल, पैतरा, मैं नहीं दूँ। अरे चल, चल संगी, मैं एला पकड़ के रखे हूँ। चल, चल, एकर ऊपर चढ़। अरे चल, चल, टूरी, केला दे, केला दे, केला दे। अरे पकड़, पकड़, पकड़ संगवारी हो, भागे नहीं देना है एला, पकड़, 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 केला चाहिए हमन ला। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा, इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।